नखत बना री जिकी आ चारण वाळे मांय धाम बण्योड़ी है, सब में बोलटी वाळी धाम बधिया करे। बोलटी रे तळे नखत री जोत जळे। क्यांकि बोलटी रे मांयने नखत बना री मेहर हो री है, सूखोड़ी लकड़ी होती, चारां खानी उदाई लागोड़ी होती, दीमक लागोड़ी होती तार जी। लेकिन बीं बोलटी रे मांयने नखत बना री एक ऐसी कृपा हुई जिकी बा एकदम चोखी तरह घेर घुमेर होगी, हरी होगी, सूखोड़ी लकड़ी होती जिकी ने जीवती कर दी। जण नखत बना कहो कि नखत बना री कृपा रेवेला, दादे री कृपा रेला, निर्जन बाबे री कृपा रेवेला, तो ई बोलटी ने हरी करेला, सूखी लकड़ी है जिकी रे मांयने कनला पत्तियां काढेला, बोलटी घेर घुमेर हो जावेला, तो मरियोड़ी लाश है जिकी बोलटी रे नीचे बैठी हो जावेला। आज कई भगत जावे है जिका मिंदर रे बाहर के फेरी देर पणा राज तो बेटा रा बाप, ई बोलटी रे जड़ां में जा, माथो टेक, ई बोलटी री रेत लगा, अर ई बोलटी री निवण प्रणाम कर, ई बोलटी रे बाहर कर फेरी दे, मेळो ना देखणे जाना। तो दादी ने आंख्यां री जोत दी, 20 साल ही नखत बना सपने रूपी मांयने सैंत रूप प्रकटपणा दर्शन दीना, दादी ने वचन दीना के दादी, जे अगर आंख्यां री जोत हो जावे, विश्वास नहीं होवे, तो दूसरो चानस और बताऊं थाने। आपांरी ढाणी है, बीरे लारे बोलटी री लकड़ी है, हूकोड़ी है सफा। आधी मांयने उदाई लागोड़ी है, चारां खानी दीमक खावड़ी है। लेकिन आज 21वें दिन ई बोलटी रे मांयने हरा पत्ता निकळ जावेला, बोलटी बिल्कुल हरियाळी हो जावेला, सूखी लकड़ी रे मांयने कनला निकळ जावेला, तो इयां समझ जा के नखत बना वास्तव रे मांयने सिद्धि पुरुष रो देवता है। अर जिको तार जी बोलटी रे मांयने जीवदान दे सके है, वो मरियोड़ी लाश ने बैठी कर सके। सिर्फ नखत बना री है वचन है, भभूता सिद्ध दादे रा वचन है, निर्जन बाबे री भभूति है, दावत जैड़ा देवता कोनी है भाई। जिको धोकेला तन मन ऊं, बीरी काया रा 36 रोग कटेला, तन मन ऊं भभूति लेवेला। अरे भभूति लिया है जिकां रे घरे आपां बैठा, अरे छावले हुणां, जोत रा दर्शन करां, हवा मणी रा पंधानी रा लाडू जीम्या है। अरे भाई देसी घी रा। तो कीं न कीं चमत्कार बिना नमस्कार कुण करे भाई? कलयुग रो परो है नी। तो सगळे तन मन ऊं एक बार बोलटिया धाम री जयकार लगाया। बोले चारण वाळा धाम की, बोलो बोलटी निज धाम की जय हो। अरे बना बोरटड़ी के तळे। हमारे सिद्धां वाळी जोत जळे। बना। वंदापना माता बोदा धन रे, बोदा रे उपज्या माता धन रे, बोदा रे उपज्या। अरे कानू सिंह रे घरे। बना कानू सिंह रे घरे भाई, नखतर जोत जले। आए। अरे परगट परचो सिदा दियो रे दादीसा ने, परगट परचो बना दियो दादीसा ने, परगट परचो दियो रे दादीसा ने। अरे नैना वाली जोत जले। बना नैना वाली जोत जले। मारे नखतर जोत जले। बना बोरतड़ी के तले। मारे नखतर जोत जले। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण नाम जो स्वरूप रे गांव नोखमंडी। प्रेम जी सैन बारे घरे नखत बना री जोत सवामणी रो प्रसाद। साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड भाई ताराचंद सोनी सिंधगरो। लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। आज रा म्यूजिशियन ऑर्गन बड़ो मीठो बजा रिया मुकेश भाई गांव सिंधु। ऑटोपैड बड़ो ही मीठो बजा रिया भाणो राजेश जाजड़ा नोखामंडी निवासी। ढोलक बड़ी प्यारी बजा रिया भाई शंकर भाई देसलसर। हुंकारा और झींझा बजा रिया हमारे भैरूराम जी शर्मा देशनोका। बना रा परम पुजारी ताराचंद जी, सत्तू जी सोनी चोपड़ा पाड़ी, सिद्धगुरु धाम भाई रामेश्वर सोनी और विशेष सहयोग रे मायने धर्म जी सोनी। आज जागरण रो विशेष आनंद लियो है हमारे परसाराम जी खाती स्वरूप रा। और जितना भी भक्त मान भाव सूं पधारिया, हमारे के धोराबास में पधारियोड़ा है। हाँ, श्रवण भाई गहलोत, शिवा बस्ती, नोखा रोड गंगाशहर। और रामन्यास जी सांखी, नंदू जी सोनी, और विशेष म्हारे महावीर जी पंचारिया नोखामंडी निवासी। जागरण आज प्रेम भाई सैन बारे घरे नखत बना रो जागरण लाग रियो है। हाँ, गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पचारिया, बांरो आशीर्वाद हमेशा बण्यो रहे। हाँ, आज रो मुख्य कलाकार, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव बीदासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर, बीकानेर, डबल करी भाई। अरे बना बोरटड़ी के तळे। One, two, three, four. जियो भाई, जियो। सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोलिए धूणे रे श्याम की, सिद्ध श्री नखत बना की, अपनी अपनी कुलदेवी मात की, मूलाराम जी भोमिया जी महाराज की, जसोल दरबार की, गुरु सेन जी महाराज की जय हो।